सावन के रिमझिम फुहार, धरती दाई के कोरा होगे चारों कोती हरियर हरियर। अउ अइसने वातावरण म, मौसम म संगवारी हो, आकाशवाणी म सजत हे आप मन के मनपसंद लोकगीत ले सजे फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी। ये दारी आप मन के संग हावं मैं, आप मन के संगवारी रामविलास पटेल। एक पैंत अउ झोंका मया भरे राम राम, जय जुहार। तो चलो, आज के संगवारी से हमन गोठ करी। हेलो संगवारी। हेलो संगवारी। जी, स्वागत हे कार्यक्रम म। बोला, कोन, कहाँ ले बोलत हा? मैं भाटापारा छत्तीसगढ़ से विष्णु साहू बोलत हूँ भैया। विष्णु साहू जी, का हाल चाल हे? खेती किसानी के काम कैसे चलत हे? बरसा पानी कैसे होवत हे? हमर डहर पानी अभी थोड़ा ठीक ठाक नहीं गिरत हे सर, थोड़ा बूंदाबांदी बस चलत हे। अच्छा, अच्छा, डोली खेत खार म पानी नहीं भरे हे? हाँ, एती बर पर्याप्त पानी हे सर, हे बर, लेकिन अभी थोड़ा बरसा कम हे। अच्छा, अच्छा। हाँ। और बतावा, कार्यक्रम कैसे लागत हे आकाशवाणी रायगढ़ के? बहुत सुघर लागत भैया, आप मन के प्रस्तुति बहुत ही सुघर रहिथे। जी, और आप जम्मो श्रोता संगवारी मन के पसंद भी कार्यक्रम ला खास बनाथे, तो आज के कार्यक्रम में का गीत रही खास आप मन के? आज के पसंद रही मोर सर, ओकर नैकुल जायसवाल अउ सावित्री कहर के तोर आगी गुंगवाथे सगा बरखा सावन के। तोर आगी गुंगवाथे सगा सावन की झड़ी में। हाँ। चला फिर मिलजुल के सुना जी आप मन के पसंद के ये सुघर गीत ला। फोन करा कार्यक्रम म मया बना के, एकर बर धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। झड़ी मा सावन के सगा, झड़ी मा सावन के। ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। सिपिर सिपिर झीपा मार परछी भोभरी आगे। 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 पाँव धरे के ठौर नहीं, पाँव धरे के ठौर नहीं, कहाँ मेर जोगाबे सगा, ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगवाथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। आसों के झिपा मा तोहर भिथिया भकरागे। आसों के झिपा मा हमर भिथिया भकरागे। आसों के झिपा मा तोहर भिथिया भकरागे। आसों के झिपा मा हमर भिथिया भकरागे। कोन जने कब जो रंग जहे, कोन जने कब जो रंग जहे, कहाँ ते ओधियाबे सगा, ए सगा। का ए सगा? तोरे आगी गुंगुआथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। तोरे आगी गुंगुआथे सगा, झड़ी मा सावन के। मोर मन अकुलाथे सगा, झड़ी मा सावन के। हेलो संगवारी। अशोक कुमार साहू बोलत हूँ, कर्मा चौक, लोहारीडीह, जिला कवर्धा, छत्तीसगढ़। अशोक साहू जी, कवर्धा जिला डहर का हाल चाल हे, बतावा। अउ कवर्धा जिला डहर तो बढ़िया पानी हा झिमझिम झिमझिम धरे हे भैया, बढ़िया गिरत हे, खेत खार हरिया गे हे। खेत खार तो हरियाना हे, सावन के महीना म हरियाही संगवारी। अउ ये तो का हे, आप मन पटेल भैया बोलत हो का? हाँ जी, पटेल जी बोलत हँव मैं। हाँ, हाँ, बिल्कुल, का हे, आवाज पहचाना जाथे ना। हाँ, और बतावा, सावन म आप मन के बियासी के तार होगे धान पान? नहीं, वो धान पान बियासी परहा सब ओसर गे भैया, धान पान पूरा हरिया गे, सब जेन भी हे ना, तेन सब अपन बढ़िया लहलहात हे। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया बात हे। और मौसम कैसे हे आप मन के डहर ए दारी? मौसम 3-4 दिन होगे, बढ़िया झिमझिम झिमझिम पानी गिरत हे, बढ़िया जाना थे भैया अभी तो। अइसने में तो धान पान बाढ़थे संगवारी। अउ ओकरे सेती तो भैया काहे डिलवा, टिकरा, भांठा, गहरी सब ला बरोबर करथे। हाँ, तेल म बाढ़े लइका, पानी म बाढ़े धान कहिथे। धान, बिल्कुल। तो बतावा, आज के कार्यक्रम में का रही पसंद आप मन के? आज मोला सुनना हे भैया गीत एक ठन, राखी तिहार अब काहे लकठा गे हे, नजदीके हे तेन हिसाब से। सावन के तिहार भैया। भैया, बहुत बढ़िया गीत हे, प्रकाश देवांगन और ओकर संगवारी के गाए गीत हे। और हाँ, ये गाए गीत हे। ये सुघर गीत ला आप मन ला सुनात हन। कार्यक्रम म फोन करे जुड़व, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो संगवारी, नमस्कार, जय जोहार। नमस्कार, दीपेश वर्मा जी के स्वागत हे कार्यक्रम म, अभिनंदन हे। धन्यवाद सर। और बतावा, पीपरलोट सरगांव के डहर हाल चाल बतावा दीपेश जी। यहाँ तो आसो जबरदस्त पानी गिरे हे, सब खेत मन लबालब भरा हे, सब ला सब चीज के सहमत हो जी, तइसे लागत हे, बन कचरा भी अतेक नइ दिखत हे। अउ हमन राहेर लगात हन, 5 मिनट ले ट्राई करत रहे, राहेर लगाई बंद करके। अच्छा, अच्छा, मेहनत करे ले सफलता जरूर मिलथे और आखिरकार आप मन के सफलता मिले हे और रायगढ़ केंद्र में संपर्क होए हे। तो बतावा मितान जी, आज के कार्यक्रम में का रही पसंद आप मन के? आने वाला रक्षाबंधन के आप मन ला अउ 19-20 अगस्त के रेडियो श्रोता दिवस के आप सभी श्रोता मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। और यही अवसर म मोला रक्षाबंधन के एक ठन गीत हे प्रकाश देवांगन के, सावन के ये तिहार भैया, वाह, वाह। दीदी के तिहार आगे राखी के तिहार, ये गीत ला सुना दे। चला फिर सुनव जी, मिलजुल के आप मन के पूरा परिवार के संग मा ये सुघर गीत ला। फोन करा माया जोर के, एकर बर धन्यवाद हे दीपेश जी। धन्यवाद सर, जय जोहार। जय जोहार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार, सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार आगे, आगे राखी के ये तिहार। कब आबे तैं दीदी हमार। राखी के दिन सबके दीदी आवय राखी धर के, कोनो आतिस मोरो करा अपने भैया समझ के। राखी के दिन सबके दीदी आवय राखी धर के, कोनो आतिस मोरो करा अपने भैया समझ के। सुन्ना हाथ ला, सुन्ना हाथ ला देख के मैं हा रो रो करंव गोहार। आगे, आगे राखी के ये तिहार, कब आबे तैं दीदी हमार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार। आगे, आगे राखी के ये तिहार, कब आबे तैं दीदी हमार। कोन ला कहंव दीदी मैं अउ काखर बनों रखवार, देखत देखत होगे संझा आंसू के बहे धार। कोन ला कहंव दीदी मैं अउ काखर बनों रखवार, देखत देखत होगे संझा आंसू के बहे धार। कहाँ बिलमगे, कहाँ बिलमगे तैं मोर दीदी, भैया ला दिए बिसार। आगे, आगे राखी के ये तिहार, कब आबे तैं दीदी हमार। सावन के ये तिहार भैया, दीदी के दुलार। आगे, आगे राखी के ये तिहार, कब आबे तैं दीदी हमार। हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम, जय जोहार भैया। राम राम, जय जोहार। कोन बोलत हे मितान हमर बीच म? कोन हावे फोन करे, बतावा भाई। जी, मैं ग्राम ऊंच भट्ठी बिलासपुर ले मुकेश गोस्वामी बोलत हूँ। मुकेश गोस्वामी जी, हाल चाल कैसे गोस्वामी जी? सब बढ़िया भैया, जब सावन के महीना चलत हे, हाँ। अउ हमर यहाँ मंदिर हे, वहाँ भीड़ भाड़ घलाव लगे, अभी सावन के महीना पर्व चलत हे ता। जी, अभी तो सावन के महीना ऐसे हावे कि पूरा देश भर म जहाँ भी शिवालय हावे, मंदिर हावे, वहाँ लोगन मन के आस्था के एक जमावड़ा देखे बर मिलत हे और भक्ति के रंग म सबो रंगे हावे। भैया, अब बड़ दिन बाद मोर फोन लगे, पहली बार रायगढ़ में फोन लगे भैया, मन एकदम गदगद हो गए हे। अरे, बहुत बहुत बधाई, शुभकामना मुकेश गोस्वामी जी। हमन आप मन से जानना चाहबो कि आप मन हमर कार्यक्रम ला का माध्यम से सुनथा और कैसे लागथे कार्यक्रम, एला भी बतावा। कार्यक्रम एक से बढ़ के एक हे भैया। रायगढ़ कार्यक्रम मैं मोबाइल ऐप के माध्यम से सुनता हूँ भैया। जी, जी, जी। और खास कर हेलो संगवारी मोला बहुत ही ज्यादा पसंद हे भाई। जी, यूट्यूब के माध्यम से भी सुन सकत हो। जी, मैं रेडियो ऐप में सुनता हूँ भैया। हाँ, अगर आप मन के प्रसारण हे, प्रसारण होए के बाद अगर सुन नहीं पात हा तो यूट्यूब में ओहर अपलोड रथे, वहाँ आप मन जब भी सुनना चाहिए सुन सकत हो। हाँ भैया, हाँ भैया, आज मन हे एकदम का गोठियाव, का बताव, ऐसे हो गए भैया खुशी के मारे। जी, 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 जी। का करथे गोस्वामी जी, बतावा? भैया, मैं हा गाँव में मंदिर हे, उहें पूजा पाठ करता हूँ भैया। वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और बतावा, आज के कार्यक्रम में का गीत रही आप मन के पसंद के? आज मोला एक ठे गाना सुनवा दे भैया, गाना के बोल हे, हमरो पुछैया संगी कोनो नहीं हे। हमरो पुछैया भैया कन्हो नहीं हे गा, है ना? हाँ, हाँ, रांध अरे के गाना ला सुने के आज ख्वाहिश हे भैया। रांध के देवैया कन्हो नहीं हे गा। ठीक हे। अब मोर परिवार के मन के नाम लेना चाहत हूँ भैया, बड़ दिन में फोन लगे, पहली बार फोन लगे त हम सब जुट मिल के रायगढ़ के कार्यक्रम ला सुनथन। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत हे, स्वागत हे। दू झन मोर बेटी हे भैया, आशी गोस्वामी और शिवन्या गोस्वामी। जी, जी। और मोर पत्नी हे मधु गोस्वामी। हम चारों माई पिल्ला बैठ के कार्यक्रम ला मोबाइल ला चालू करके बड़ा मजा से सुनत हन। जी, जी, जी। छत्तीसगढ़ी प्रोग्राम रथे, त अउ बड़ा आनंद आथे भैया, बड़ा नीक लगथे। जी। चला भाई, आप जम्मो परिवार के मन मिलजुल के सुना हमरो पुछैया नइये वाला ये सुघर लोकगीत ला। फोन करा मया जोर के हमर डहार, एकर बर अंतस ले धन्यवाद। जय जोहार भैया। जय जोहार जी। हमरो पूछइया भइया कोनो नइये गा, हमरो देखइया भइया कोनो नइये गा, हमरो पूछइया भइया कोनो नइये गा, हमरो देखइया भइया कोनो नइये गा। गोरी नइये, कारी नइये, टुरली मुटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। गोरी नइये, कारी नइये, टुरली मुटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर कस कारी नइये। रांध के देवइया भइया कोनो नइये गा, हमरो पूछइया भइया कोनो नइये गा। रांध के देवइया भइया कोनो नइये गा, हमरो पूछइया भइया कोनो नइये गा। हंस कटा डारिस भाई। मन बीमार ह खोजत हावय घर बइठे दवाई, घर बइठे दवाई। पारा भर ल गड़त हे मोर आधा रात अवई, आधा रात अवई। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। चुगरी नइये, चारी नइये, गिल्ला नइये, गारी नइये, बाबू के किलकारी नइये, नोनी के महतारी नइये। रात दिन लड़इया भइया कोनो नइये गा, हमरो पूछइया भइया कोनो नइये गा। रात दिन लड़इया भइया कोनो नइये गा, हमरो पूछइया भइया कोनो नइये गा। उड़र करके कूद कूद के ससुर के घर जातेन, ससुर के घर जातेन। रंग रंग के आनी बानी के तीन तेल के खातेन, तीन तेल के खातेन। तेकरो ऊपर घेरी बेरी थोथना ला उरमातेन, थोथना ला उरमातेन। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। गाँव म तो पुछारी नइये, हीरा के चिन्हारी नइये, भांवर के तियारी नइये, सारा नइये, सारी नइये। कार्यक्रम हे हेलो संगवारी। हाँ, मैं जितेंद्र दास, मानिकपुरी बोल रहा हूँ सर। गणेश धाम परसुली ले स्वागत हे, अभिनंदन हे कार्यक्रम म। हाँ, बहुत बहुत धन्यवाद साहब। हाँ। और जितेंद्र जी, बतावा हाल चाल भैया? हाँ, बहुत जोरदार हूँ सर, बहुत जोरदार हूँ सर। जोरदार, शानदार, मस्त, दमदार हवा। हाँ। जितेंद्र जी, बतावा, आप मन के डहर बरसा पानी के का हाल चाल हे? निरंतर तो बहुत गिरा है सर, झमाझम अभी, अब रुक रुक कर गिर ही रहा है सर, पानी तो। अच्छा, अच्छा, तो आज के कार्यक्रम में का झमाझम गीत ला सुनाहू? ये सर, ऐसा सर, भाई बहनी प्रेम के प्रतीक के गाना है सर, बरसाराम साहू और अनुसुईया मानिकपुरी का है, बहनी देखत होही सर, ऐसे गाना है सर। हाँ, बहनी घर के बहनी देखत होही, गाना सुना देता सर, तीज त्योहार के अनुरूप है सर वो गाना अभी। बिल्कुल, आप मन ला सुनात हन ये सुघर गीत ला, आप मन के पसंद के। कार्यक्रम म जुड़व, फोन करा, एकर बर गणेश धाम परसुली के श्रोता हमर जितेंद्र दास जी ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद साहब, पटेल साहब, धन्यवाद सर। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बहिनी देखत होही, बहिनी देखत होही, बहिनी देखत होही, बहिनी देखत होही। लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। तीजा के रोटी धर के भैया आवत। देखत होही। लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। तीजा के रोटी धर के भैया आवत होही। बहिनी देखत होही, बहिनी देखत होही। भैया आवत होही, भैया आवत होही। ए, बहिनी देखत होही, बहिनी देखत होही। लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। तीजा के रोटी धर के भैया आवत होही। लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। पोरा के रोटी धर के भैया आवत होही। साल भर होगे दाई नइ गेंव मइके, सब कन रोवत होही गोठ ला जी कहिके। साल भर होगे दाई नइ गेंव मइके, सब कन रोवत होही गोठ ला जी कहिके। ठेठरी अउ खुरमी ला, ठेठरी अउ खुरमी ला संग में लावत होही, लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। तीजा के रोटी धर के भैया आवत होही। ए लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। पोरा के रोटी धर के भैया आवत होही। लौठी ल धरे हवं मोटरा ल बांध के, दाई हर जोरे हवे रोटी ल रांध के। लौठी ल धरे हवं मोटरा ल बांध के, दाई हर जोरे हवे रोटी ल रांध के। देख के दइहान ले, देख के दइहान ले, दीदी जावत होही, लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। तीजा के रोटी धर के भैया आवत होही। लोटिया में पानी धर के बहिनी देखत होही। तीजा के रोटी धर के भैया आवत होही। कार्यक्रम हे हेलो संगवारी। नमस्कार सर। नमस्कार जी, बतावा भाई, कोन अउ कहाँ ले बोलत ह मितान? हाँ सर, छोटू चक्रधारी बोलत हँव, करगी रोड, कोटा, बिलासपुर क्षेत्र। छोटू चक्रधारी, करगी रोड, बिलासपुर। और छोटू चक्रधारी जी, बतावा हाल चाल भैया, आप मन के डहार? सब बने बने हे सर, हमर डहार तो पानी भी मस्त गिरे हे, मतलब जरूरत के हिसाब से पानी इधर गिरत हे सर। और काम धाम कैसे चलत हे आप मन के? तो सावन के झड़ी लगे हे सर, दिन भर पानी आत हे धीमे धीमे। सावन के झड़ी लगे हे कहा तो, अब तो लगना ही जाहिर सी बात हे। अब जब सावन म झड़ी नहीं लगही तो रुख राही कैसे बढ़ही? पानी म बाढ़े धान कथे, तेल म बाढ़े लइका जी। हाँ, हाँ। है ना, तो मौसम के हिसाब से करही हे तब तो बनही। हाँ, हाँ। और बतावा, कैसे लागत हे कार्यक्रम आकाशवाणी रायगढ़ के आप मन ला? कार्यक्रम एक नंबर सर। एक नंबर। गजब हो जाथे। अच्छा, अच्छा, अच्छा। और एक नंबर ला और सुघर बनाए बर आप मन के पसंद के गीत होथे खास। हाँ। तो बतावा, का गीत हे खास आप मन के? गीत के बोल हवय, पुन्नी के रात हे, नंदिया के तीर हे। ललिता शर्मा के स्वर म। हाँ, थोड़ा बिलम ले संगी, बाकी अउ बात हे। वाह, छोटू चक्रधारी जी, फेर सुनव आप मन के पसंद के ये सुघर गीत ला कार्यक्रम म फोन करा, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, राम राम, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हे। नंदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नंदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। थोरुक बिलम ले संगी बाते अउ बात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया में डोंगा कोनो जावत हवय, डोंगा में गीत कोनो गावत हवय। नदिया में डोंगा कोनो जावत हवय, डोंगा में गीत कोनो गावत हवय। पाखी काटे चिरई कस तलफत रे जात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। थोरिक बिलम ले संगी बाते अउ बात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। लहर लहर लहरावत हे लहरा के सांप, पानी में छइहां घलो जावत हे कांप। लहर लहर लहरावत हे लहरा के सांप, पानी में छइहां घलो जावत हे कांप। नदिया में चंदा उतरिस, नदिया में चंदा उतरिस, लेके बरात रे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। नदिया के तीर हे, पुन्नी के रात हे। ये तो रहिस हे सुग्घर गीत अउ संगीत के कार्यक्रम हेलो संगवारी। यही थिरावत हे। कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिस हे के एस पैकरा के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिस हे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे रवि आनंद। तो देवा मोला विदा, राम राम, जय जोहार।